यीशु को प्राणदान की आज्ञा मिलती है। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रिस्त, तुझे धन्य करते हैं। पिलातुस बार बार कहेल, मैं इकर में मृत्युदंड देवे के कोनो दोष नहीं देखा था। भले हो जनता के चिल्लाए के डर से पिलातुस मृत्युदंड सजा सुनालक। हे प्रभु, हमरे हो कभी कभी गांव घर, संग साथी मन के दबाव से झूठा कहिला। होटल या भीड़ जगह ने क्रूस चिन्ह बनाए संकोच, डर, लाज लागेला। गांव में दलबंदी, कलीसिया में दलबंदी, जाइत जाइत में झूठा आरोप लगाई, गरीब मन के घृणा करी, कभी कभी डींग मारी। मैं बाहर जाई, मैं बगरा पढ़ाल शिखाल, मैं सब जानो, मैं फादर घराना है को, सिस्टर घराना है को। हमरे के घुटनी टेके के लगिन लाज भी लगे और कोढ़ी भी लगे। हाथ जोड़े और ईश्वर के स्तुति करे लाज संकोच लगे। ई सब लगिन एखन हमरे मान माफी मंगा। हे प्रभु यीशु, हमरे के बल प्रदान करू ताकि हमरे मन इस संकोच से दूर हो पर। आमीन। कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है। धन्य तू स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना करो पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। पिता और पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई होवे। जैसे आदि में थी, अब है, अनंत तक सदा रहेगी। आमीन। मारे हुए विश्वासियों की आत्मा स्वर्ग दया से आनंद शांति में निवास करे। आमीन। प्रभु यीशु, भारी कुरुस कांधा उपरे लादा देखा। यीशु के कंधे पर क्रूस लादा जाता है। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रिस्त, तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। यीशु क्रूस बोहत है, माने दुनिया के सब आदमी मान के पाप के बोझ के बोहत है। हमरे जानिल यीशु कोनो पाप नहीं कर रहे, हमरे पाप कर रहे। बोले हो पिता ईश्वर के प्रेम खातिर पूरे मनवा जाइत के पाप के प्रायश्चित कर रहे, ताकि सब आदमी मन ये बात लगिन यीशु मसीह में विश्वास करके ओकर मुक्ति के फल के पवाएंगे। एखान यहाँ उपस्थित हर एक जन के दिल से सोचे कहे, यीशु प्रभु मोर पाप, दोष, गुनाह के स्वीकार कर लाए। जैसन उराव पुत्र जब घुई रवे, आबा दूर से देख के कूद जाए और प्यार से बैठ के दुलार करे और छाती लगाए के चूमा करे। आबा बेटा के कोनो नहीं पूछे, कोनो हिसाब भी नहीं मांगे। ओहे प्रभु यीशु हमर दिल के आई के सामने एखान चुपचाप से हमार पाप के बोझ के बोहत हैं। ये है कि हमार यीशु ख्रीस्त। रोमी 15:7 में पौलुस कहे, जैसा यीशु हमार पाप, दोष, गुनाह के स्वीकार करलक, ओहे लिखे तोय हो पड़ोसी के गुनाह के स्वीकार कर दे। एखान हमरे या बाहरे स्त्री पुरुष में, भाई भाई में, बहन। बाहिर में बेटा बेटी पड़ोसी मन के बहुत दिन, कितना महीना, साल, युग होला क्षमा माफ नहीं कही हूँ। बोले यीशु ख्रीस्त के ई क्रूस बलिदान के शक्ति के अनुभव करके पड़ोसी के क्षमा करे के नहीं नहीं सोच सोचब। मत्ती 18:35 कहे, "तुम क्षमा नहीं करोगे तो तुम्हारा स्वर्गीय पिता भी तुम्हें माफ नहीं करेगा।" इसलिए हमरे के एखन प्रभु से क्षमा याचना करब और क्षमा देवे के सहारा और बल प्रदान। प्रभु यीशु राखा देहा बोझा क्रूस में। प्रभु यीशु राखा। उसके नीचे गिरते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, तुझे धन्य करते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। अनेक बेर आत्मा मारू पाप में गिरीला, ईश्वर के उपस्थिति से स्तुति, महिमा और विनती नहीं करीला, उकार कहल डहर में नहीं चलीला। इसे कह के ईश्वर के नजर में हमें गिर जाएगा। परिवार के मुखिया होई के परिवार के ख्रिस्त या परिवार लेके नहीं चलाई। कोढ़ी, सुस्ती, निशाखोर के चलते परिवार के गरीब, लाचार बनाए। लोभ लालच के चलते परिवार के स्त्री छुआ मन के हर चीज में तरसाए देवेला। इसे हम कह के परिवार के नजर में गिर जाइल। हमरे चोर डकैत, मार पीट, दादागिरी, दलबंदी, ईसन कह के हमरे समाज के नजर में गिर जाइला। अनेक प्रकार के बुराई चाल चाल के पड़ोसी मन के फंदा में गिराई, व्याभिचार में गिराई और सिखाई हो। इसे इसे आत्मा मारू पाप लगी यीशु के क्रूस के नीचे पहली बार गिरे पड़ा थे। एखान यीशु के परिस्थिति के देखब। प्रभु यीशु जब क्रूस नीचे गिरे, क्रूस के भारी बोझ उकार ऊपरे गिरे। नीचे पथरीली जमीन, मूड़ में कांटा के मुकुट, कांटा के चाबुक से मरल, चीरल शरीर के ताजा चोट, चिलचिलाती राउत के प्यास में तड़पत जीव। हमार हरेक झन के आत्मा मारू पाप के नतीजा है कि यीशु के सम्राट पढ़त है। ये दृश्य के हमरे अपन आँख सामने लानब। हमरे जानिल ईश्वर हमार कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है। धन्य तू स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना करो पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। पिता और पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई होवे। जैसे आदि में थी, अब है, अनंत तक सदा रहेगी। आमीन। मारे हुए विश्वासियों की आत्मा ईश्वर की दया से आनंद शांति में निवास करे। आमीन। क्रूस भारी, प्रभु यीशु मरियम के पावा हरे हमर पाप लगी। उनकी दुखी माँ की भेंट। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रिस्त, तुझे धन्य कहते हैं, क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। My बेटा के री भेंट के याद करो। कोई भी आयो आपन बेटा के इसन हालत के देखे पारी कि यीशु के जगह में मान लो हमार अपन निज बेटा के इसन हालत रही रहता। सिमोन एक बेर मंदिर में मरियम के भविष्यवाणी कर रहे, एक तलवार तोर दिल के छेदी। यह वो मुलाकात के जे आयो के हृदय के दुख दर्द के तलवार आर पार कर दे है। आयो बेटा के ई अवस्था के देखे नी पहले हो बेटा से मुलाकात हुआ थे। आयो के हालत देखा, आंख में आंसू के धारा, थरथराहट होठ, दया से पिघलल हृदय और सामने घायल, लहू से लथपथ शरीर, आपन प्यारे बेटा। उफ, ई भयानक दृश्य कितना भयंकर। ई मुलाकात में माए बेटा के बीच कोनो बातचीत नहीं सुना थे। इवन के चार आँख और दुई हृदय से बात हुआ थे। ये दृश्य के ध्यान से, दिल से सोचा, बिना बातचीत के मुलाकात कहाँ कर होला? कभी कभी हमरे अपन माए बाप के गिरियाईला, हाथ उठाईला। साइज तो के भीतरे में अनेक अनमेल होएला। छुआ मन के बेस देखभाल नहीं करीला, बार मन के हुकुम नहीं माने, अनादर करे, फादर, सिस्टर, प्रचारक मन के सम्मान नहीं करे। इस सो पाप दोष कारण माए बेटा के बीच में बेटा के ई लेके दंड भोगे पड़त है। इस सो दोष कसूर मन के याद करके प्रभु के माफ मांगा। हे प्रभु, मोय और इसे नहीं करे खोजत हूँ। प्रभु, मुके राउरी के क्रूस के शांति के प्रदान करो। आमीन। कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है। धन्य तू स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना करो पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। पिता और पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई होवे। जैसे आदि में थी, अब है और अनंत तक सदा रहेगी। आमीन। मारे हुए विश्वासियों की आत्मा स्वर्ग दया से आनंद शांति में निवास करे। आमीन। क्रूस भेट लागी, सिरिनी सिमोन मादेवी देवाता, प्रभु येसु भागी देना, सिरी मादेवी देवा। स्थान। सिरीनी सिमोन क्रूस ढोने में यीशु को सहायता देते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रिस्त, तुझे धन्य कहते हैं, क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। सिरिनी सिमोन के क्रूस बोहे से यीशु के बेस और हल्का लग रहा। बेस और हल्का के मतलब यहाँ हमरे मान जब जब हमरे पाप के सामने आविल और पाप नहीं करिल, पाप में नहीं गिरिल और ईश्वर के आज्ञा अनुसार चालिल, से खान यीशु के बोझ के हमरे मन हल्का करीला। यीशु कहे, जे मोर पीछे आवे खोजल, वो अपन रोज दिन के जीवन में परिवार के कर्तव्य, आज्ञाकारी, ईमानदारी, सच्चाई, सेवा, प्रेम ई सब के कार्य में जे कष्ट होए, वो है ई क्रूस के बोझ के। वो ईसन कह के मोर पीछे आओ और मोर बोझ के हल्का करो। हमने बहुत बेर इसे नहीं कह के और यीशु के क्रूस के बगरा बोझ में बढ़ाई देवीला। इका लगिन हमरे मान सगरो दिल से पछतावा करब और यीशु के माफी मांगब। हे प्रभु यीशु, ये शक्ति प्रदान करो ताकि हमरे मान हमार रोज दिन के और के आज्ञा के पालन करके रौरे के बोझ के हल्का करे पारा। आमीन। प्रभु के एक बल देवात देखा विरोधी का प्रभु के एक बल देवात लहू थूक पसीना से भरल मोके पोछात लहू थूक पसीना से भरल मोके पोछात। स्थान। वेरोनिका यीशु का चेहरा पोंछती है। हम तेरी आराधना करते हैं और हे ख्रीस्त, तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। वेरोनिका यीशु के खून में लत पसीना से लथपथ चेहरा के रुमाल से पोछे और एक ताजुब के बाद यीशु के वही चेहरा रुमाल में छपाए जाए। आज मौके हो यीशु के चेहरा पोछे का है कैसे? हमरे एक दूसरा के सेवा करे से, जैसन परिवार में अहाँ बूढ़ा आयो बाबा के सेवा करे, उमन के चेहरा के पोछे, उमन के साफ सुथरा करे, नहाए नहुआए धोआए, लुगा मन के आयो माँ के, बूढ़ा बुढ़िया मन के सफा करे, परिवार के बाहरे परदेसिया मन के सेवा करे, भूखाल मन के खियाए, प्यासाल मन के पियाए, बेसहारा मन के सहारा देवे, घायल मन के पाठी बांधे, रोगी मन के देखे जाए। मत्ती 25:44 में कहे, जब जब इसे नी कराल और जब जब इसे कराल तो मोर लगिन है कराल। प्रभु, हमार जीवन में वैसे कितना झन के भेज रहा है जेके हमरे मन चिन्हे के नहीं पड़ले, यीशु के सेवा करे नहीं पाई थी। इकार उनका चेहरा के पोछे के नहीं पाई थी और यीशु के चेला बने हमरे मन और नमूना बने के नहीं पाई थी। सेले प्रभु से हमरे मन माफी और क्षमा मांगा। हे पिता हमारे, जो स्वर्ग में देखा प्रभु यीशु कुरूस नीचे बेहोश होई के गिरा था। हाय रे हमर पाप लागी प्रभु विपत सहा था। हाय रे हमर पाप लागी प्रभु विपत सहा। स्थान, यीशु दूसरी बार गिरते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। यीशु केर दूसरी बेर क्रूस नीचे गिरे, ये बात बतायल कि हमरे पाप स्वीकार करीला और इसे पाप नहीं करब कह के निर्णय करीला। सजाई विनती करी, ईश्वर से क्षमा मांगी, मगर कमजोरी के चलते फिर से ओहे ओहे पाप में गिर जाइला। इका कारण से यीशु के दूसरी बेर गिरे पड़त है। हमार कमजोरी मन के जैसन झूठ कहे, व्यभिचार, चोरी, मारपीट, नशाखोरी, धोखा, घुसखोरी, गुस्सा, हिसना, गिरजा बिनतीमान के बुरा नहीं करे, थोड़ी सुस्ती के याद करब। हमरे मोबाइल में ब्लू फिल्म बन के देखे, वासना में जीवन बिताए, गुप्त अंग से, गुप्त समय में, गुप्त संग मन से गुप्त काम करे, इस सब काम चोरी मन से देखने हैं। क्रूस बोहल यीशु के चढ़ाए देवा इस सब कमजोरी मन के। ई लगिन कि हमरे पापी हैं रही, ओहे खन प्रभु हमार पाप लगिन प्रायश्चित करना। प्रभु के माफी मंगब, प्रभु के दया जाचना करब, बुरा आदत से दूर रहे लगी हमरे मान ईश्वर से माफ मंगब। हे प्रभु, हमरे के दया करू, हमार कमजोरी मन के हटाए के लगिन हमरे के बल प्रदान करो। आमीन। की जनानामा प्रभु रे का था। यरूशलेम के जनानामा प्रभु रे का। यीशु के लिए रोती कलपती है। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, और तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। यीशु जेरूसलेम होई के जात हैं। अनेक स्त्री मन, नारी मन, छोवा मन, जे मन यीशु के प्यार करत रहे, डहार आला में यीशु के पठरात रहे। यीशु के रिसन कष्ट पीड़ा के देख के इमन छाती पीट पीट के कांदे, चिल्लाए लगले, हमार उद्धार करता मसीहा के ई का होई गेल? से बा यीशु उमन बटे मुहराई के ई कहलाए, मोर लगिन नहीं, मगर आपन और आपन छोवा मन लगिन कांदा। हाँ प्रभु, रौरे इतना दुख, कष्ट, पीड़ा के समय भी रौरे हमरे के सांत्वना देवाती। सो ग्रंथ में लिखा है, बिहाने उठा और। आपने के और आपन छुआ मन के बचावा। आइज हमार छुआ मन बर्बाद हो जाते हैं, ईश्वर से दूर हो जाते हैं। इका कारण स्वयं हमरे माए बाप माने की सेकर से यीशु क्रूस बोई के कहा था, आपन लगिन और आपन छुआ मन लगिन कांदा पछतावा करा। ईश्वर हमरे मन के सुंदर सुंदर छुआ पुता दई है। उमन के सतमत पवित्र बात मन के बुझाए, पवित्र जीवन के सिखाए, ईश्वर के आराधना, विनती, प्रार्थना नहीं करे हमरे मन सिखाती। मास्टर मास्टर मन छुआ मन के उचित शिक्षा देवे की नहीं पढ़ाती। धर्म गुरु मन विश्वासी मन भाई बहन मन के ठीक से हमरे मन सुसमाचार सुनाए की नहीं पढ़ाती, सिखाए की नहीं पढ़ाती। ई कर्तव्य मन, ई काम मन के हमरे मन पूरा पूरी करे की नहीं पढ़ाती। ख्रिस्तान मन के ख्रिस्तान नाम के रेखी काम के नहीं करे के पढ़ाती। ई सब लगिन हमरे मन यीशु ख्रिस्त के क्षमा मंगब और निवेदन करब कि प्रभु हमरे के बल और शक्ति प्रदान करो। आमीन। कुरूस नीचे प्रभु यीशु गिरा हमर ढिठई पाप लागी प्रभु यीशु गिरा। नौवां स्थान, यीशु तीसरी बार क्रूस के नीचे गिरते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, और तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। यीशु तीसरी बार गिरे से बहुत जोर से चोट लगा थे। इतना कमजोर हो गए कि चाले लगिन मुश्किल हुआ थे। यीशु के तीसरी बार का कर गिरे पड़े? क्योंकि जितना आदमी के यीशु चुन लें, उमन के अपन अपन भार और काम दिलें। राजनेता, धर्म नेता, सब मन के सेवा और अपन भेड़ी मन के देखभाल करे के लगी ठहरा लें। एजेकियल 34 में कहे, जैसन हुंडार भेड़ी मन के खाए, ओहे लेखे अगुआ मन विश्वासी मन के उचित देख रेख नी करके करे से उमा नाश हो जाता है। कितना अगुआ मन कमजोर और गरीब वर्ग मन के शासन करत हैं, कभी कभी दुष्कर्म, दुर्व्यवहार करत हैं, अपने ठीक डहार में नी रही के दूसरा के सिखाते हैं। इस सब कारण से हमार विश्वासी बहुत मन बुराई रास्ता में चल जाते हैं, नष्ट हो जाते हैं। इसे बुरा नमूना देवे अगुआ मन लगी यीशु के तीसरी बार गिरे पड़ते। सब राजनेता मन मोर बाटे आवेग लगिन यीशु कृपा करत हैं। इस सिपाही मन नहीं, मगर तोहर पाप लगिन मोय तो तीसरा बेर क्रूस के नीचे गिर जात हूँ। हे प्रभु, हमारी पाप लगिन हमरे के दया करो और हमरे के कृपा करो। ये हमरे मन अपन परिवार के और ख्रिस्ता भाई बहन मन के आगे बढ़े के लगिन अच्छा से गौरी के प्रेम में चाले परा। गोटा गाता नागा गाई देवा। पाप के साजा प्रभु उठात है। 10वां स्थान, यीशु के कपड़े को उतारते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, और तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। केको नंगा करे भारी जनता के सामने बहुत बड़का लाज और शर्म के बात है। यीशु के रायो उकर सागी संबंधी और भारी भीड़ के सामने उकर कपड़ा उतराल गेला। ओह, कितना भयंकर, इतना लज्जा, शर्म और परिस्थिति कि यीशु के आकर इसे सहन करे पड़त है, क्योंकि हमरे नंगापान शरीर मन के देखे खोजी और देखी हूँ। हमार आँख दोसर मन के शरीर बटे खुदे। आदमी में ऐसन गोटे वासना लहरे लहरते रहे, रेंगते रहे, सेकर लगिन दोसर मन के शरीर के छुए का और गलत रास्ता में जाए की इच्छा हुए। नारी पुरुष मन के नंगा शरीर मन के देखे पसंद करी। इसे कह के बहुत मन के बहुत बेर अपमानित और लज्जित कई भी। ई सब लगिन यीशु के नंगा सहेक पड़त है। इसे हालत लगिन यीशु के माफी मांगा, हमार बुराई, हमार वासना के मिटाए लगिन यीशु क्रिस्त हमार सामने नंगा खड़ा है। हमरे उकर बाटे देखा। यीशु कहा था, मोर बेटा, मोर बेटी मार मोर बाटे देखा। ई सिपाही मन लगिन नहीं, मगर तुहार पाप लगिन मोर कपड़ा के उतराल गेला। एखन हमरे मन यीशु के कहा, हे प्रभु, मोर बुरा आदत मन लगिन रौर के नंगा कई हूँ। ई सो बुरा आदत मन के मोके छोड़े लगिन शक्ति प्रदान करू और मोके बल प्रदान करू। आमीन। यीशु के नंगा घातर ठोका था। कुरूस ऊपर यीशु के नंगा घातर ठोका था। हरे हमर पाप लगी हाथे पावे ठोका था। हरे हमर पाप लगी हाथे पावे। यीशु क्रूस पर ठोके जाते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, और तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। सिपाही मन निर्दया से यीशु के पटक के क्रूस ऊपर गिरा लाए। यीशु थकल, कमजोर और चोट में भरल शरीर क्रूस ऊपर पटकाए के गिर गया। सिपाही मन उकर हाथ मोड़ के क्रूरता से खींच के बंधलाए। लोहा के कांटा किला हाथ और गोड़ में। उफ, भयंकर दृश्य है। देखे के लायक नहीं। ठोकलाए प्रभु यीशु दर्द से छटपटाए लगलाए। कुरिन्थियों 3:16 और 17 में कहे, हमार शरीर ईश्वर के मंदिर के, मगर हमरे कितना बेर इस शरीर के अपवित्र कही रही। वासना के सुख पावे के लगी ई हाथ से कितना गुनाह कही रही, चोर डकायत हो कही रही, दूसरा मन के मारपीट कही रही हो। इसने अनेक प्रकार के गुनाह ये हाथ से कही रही। ई मोर गोड़ के पाप, ई गोड़ मोर पाप बटे कितना बेर लई। ई गोड़ में आदि मन के लाइत हूँ मई हूँ। जब मोर शरीर के इंद्रियां, गोड़, आँख, आँख, कान, मुंह मन के बुराई लगिन व्यवहार कही हूँ, ई सोब लगी प्रभु यीशु के मोर हाथ के बुरा काम और मोर गोड़ के बुरा काम लगी लोहा के किला यीशु के हाथ गोड़ में ठोकाल गेला। इस सच्चाई के हमरे दिल से स्वीकार करब और प्रभु यीशु के दिल से और नी करे लगिन माफ मंगब। हे प्रभु, मोके शक्ति प्रदान करो। आमीन। कुरूस गाछी प्रभु जीव देवा देखा हमारे बाही कुरूस गाछी प्रभु जीव देवा। हाय हमर पाप लागी प्रभु बलि होवा। यीशु क्रूस पर मर जाते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, और तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। येसु क्रूस उपरे आपन जान दे देवत है। दया दया कहना, दया का जन काहे के दया दया कहना, दया का जन काहे के हो हरे दया खातिर प्रभु क्रूस ऊपर प्राण अपन देना ओरे दया खातिर प्रभु क्रूस ऊपर प्राण अपन देना। कुछ देरी मौन हो जात। जे मन के घुटनी टेके के संभाव है, उमन घुटे सो सांस लेके के लगे तड़पत रहे। करीब 3 घंटा क्रूस में हाथ गोड़ ठोकल, मूड़ में कांटा के मुकुट, कांटा के फोड़रा से मारल, गोटा गतर चिराए के लहू लुहान। ओह, कितना भयंकर, नी देखे नी सहे लिखे दृश्य। हमरे अगर अपन दियो हाथ के फैलाए के रखा, कुछ है देरी में हमार हाथ में दर्द होकर महसूस हुई, लेकिन यीशु 3 घंटा क्रूस में हाथ गोड़ ठोकल। लेखे लाग रही। ये दृश्य के सच्चाई है कि सारे मनुष्य जाइत के पाप के बोझ उठा रहे। सब मन ध्यान से सोचो और देखियो, देखो, ये है कि ईश्वर के सबसे महान प्रेम। एक नंबर में पाप से मुक्ति और दुई नंबर में अपन जीव हमरे के दे दे। हमर पापी लहू से हमरे मुक्ति पाए नहीं पाई से ले यीशु के पवित्र लहू से हमरे के जिए दरकार पड़े। यीशु से उकार पवित्र लहू के वो शक्ति के मंगब। हे प्रभु, हमें प्रदान करो। Oremos. प्रभु के मोरन पादन अपराधाय योसेफ निकोदेमुस प्रभु के मोरन पादन अपराधाय दुखी आयो मरियम के कोरा उभरे रखा। 13वां स्थान, यीशु क्रूस पर से उतारे जाते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्त, तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। कुछ समय लगे यीशु के मोरल शरीर के माय के कोरा में रखल गेला। आयो यीशु के शरीर के प्यार दुलर से चुम्मा करत रहे। मानव जाति के उद्धार लगी बेटा अपन प्राण दे दिलक। अपन बेटा के ख्याल मृत शरीर माई के कोरा में, कितना दुखदाई बात है। माँ मरियम यीशु के पूरा क्रूस रास्ता में राई के हमर लगिन है विनती करत रहे। सेले हमरे माँ मरियम के नी भूला। माँ हमर सहायता करैया आयो है, हमर सब कर लगिन आयो यीशु के से मदद मांगे, आयो से मदद मांगा। हे आयो, पाप के चलते मोए मुर्दार बन जाऊं। अपन मुराल पाप के शरीर के आयो के कोरा में रखब। आयो अपन आंचल में ढाइक देबै। अपन बेटा से हमर लगिन आशीष मांग देबै। हमरे आयो के स्मरण में जा। हे आयो, हमरे के सहायता करो। आमीन। पिता हमारे, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र माना जाए। तेरा राज आवे। तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है, वैसे इस पृथ्वी पर भी पूरी हो। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं। और हमें परीक्षा में ना डाल, परंतु बुराई से बचा। मोरन पादन प्रभु के नामा काबुर में तोपी गेला। मोरन पादन प्रभु के जी उठला। मर के तीसर दिना कबूर से। 14वां स्थान, यीशु कब्र में राखे जाते हैं। हम तेरी आराधना करते हैं, हे ख्रीस्ता, तुझे धन्य कहते हैं। क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा इस दुनिया को बचाया। यीशु के शरीर के एक नया काबर में राख के दूरा में मोहर मारलाए ताकि केहो शरीर के लेगे नहीं पाए। यीशु अपने ही कह रहे, मैं यरूशलेम जाबो, जज मन कर हाथ में सौंपल जाबो, दुख उठाबो, मरबो, फिर से तीसरा दिन जी उठबो। यीशु जी उठे लगी दफनाल जाए रहे। ठीक ओहे लेके हमरे हो नया जीवन, नया मुक्ति पावे के लगिन अपन पाप से मोरब, पाप मन के छोड़ब, पाप से उद्धार हुआ। इस संकल्प के इस साल के हमार जुबली साल में क्रूस रास्ता के हमार ख्रिस्तीय जीवन के लिए नया मुख्य लक्ष्य रखे का है। हे प्रभु, ये लक्ष्य लगिन हमरे के शक्ति प्रदान करो ताकि हमरे मन ई जुबली साल में हमर परिवार, हमरे अपन ख्रिस्तीय जीवन के एक नया जीवन के नक्शा देवे पारा। आमीन। हे पिता, क्रूसकाचा तुरे ऊपर येसु ख्रीस्त, तुरे ऊपर येसु मसीह, तुरे ऊपर हाँ धन्यवान सुंदर क्रूसकाचा मनुष्यों के मोर विजय सुंदर।